अरे सिंवरूं शारद मात निवण कर गुरु रे मनाऊं। हाँ, सिंवरूं शारद मात निवण कर गुरु मनाऊं। नर नारी उपदेश गजानंद तुझको ध्याऊं। अरे मोर राजा री महिमा केवूं रे, अब सुणो रे सकल नर नार। ए जी मोर राजा री महिमा सुण्या से, मोर राजा री महिमा सुण्या से, पाप सारा झड़ जाय मोर राजा री महिमा। अरे सुणो सकल नर नार मोर राजा री महिमा। अरे वाह रे भाई ढोली ढाका। ए जी राजा बीसल राव के लोवा नगर केवावे। हाँ। शारद मात निवण कर गुरु मनाऊं। अरे नर नारी उपदेश गजानंद तुझको ध्याऊं। मोर राजा री महिमा कहां सुणो सकल नर नार। मोर राजा री महिमा सुण्या से पाप सारा झड़। सज्जनों, या भक्तों की महिमा है, बड़ा प्रेम से सुणिएगा, ज्यादा टाइम नहीं लूं आपरो। ई मोर राजा री महिमा सुणबा ऊं कांई फायदो है? ई कथा ने संत बक्साराम जी लिखी, कथा रे अंत में एक चीज लिखियोड़ी है कि गंगा नावो चाहे गोमती तीर्थ नावो हजार, गंगा नावो चाहे गोमती तीर्थ नावो हजार, एक मोर राजा री महिमा सुण्या इतरा पुण्य रे समान। चाहे 1000 गोमती का स्नान करो, चाहे 1000 गंगा रा स्नान करो, एक जिंदगी में मोर राजा री महिमा सुण ल्यो तो ही बेड़ो पार वे। इण वास्ते थोड़ो चित्त लगा सुणिएगा। आप कर्मी है कि बाप कर्मी? उण समय बा पद्मा आपरा पिताश्री ने केवण लागी, पुत्री पद्मा सातवीं केवे पिता सुण बात। मेरी चिंता मत करो पिता, मेरा कर्म है मेरे साथ। पुत्री पद्मा सातवीं कहे पिता सुण बात, मेरी चिंता मत करो पिता, मेरे कर्म है म्हारे, म्हारा कर्म तो मेरे कने है, म्हारो टेंशन मत ल्यो आप, आप आपरो काम करो। लेकिन राजा हूं रहीज्यो नहीं, सब जणा भेळा हुर पद्मा रे कने पाछा गया। कयो है। ए जी पूछे मायड़ बाप जन्म रा बंधु भाई। हाँ, पूछे मायड़ बाप जन्म रा बंधु भाई। अरे भाग किणारो खाय राव बीसल री जाई। अरे भाग किणारो खाय राव बीसल री जाई। बार बार तुझको केवाए, सुण ले पदम कंवार। पद्मा ए बीसल राव री, ओ पद्मा बीसल राव री, भाग किणारो खाय मोर राजा री महिमा। अरे सुणो सभी नर नार मोर राजा री महिमा। अरे सुणिया पाप झड़ जाय भगत कर साची महिमा रे। हे, आ, ओ। बोलो शंकर भगवान की, गौ माता की। पूछे मायड़ बाप जन्म का बंधु भाई, अरे भाग किणारो खाए राव बीसल की बार बार तुझको कहां सुण ले पद्म कंवार, पद्मा बीसल राव री तू बाग किणां रो खाय? किरा बाग रो जीमे? पद्मा तो एक ही बात कहने लागी, मारो टेंशन मत लो आप, मैं आपकर्मी हूं और मने मारा कर्मां रो हीज मिले है। राजा ने गुस्सो आयो। राजा बीसल कोपियो, विप्र बुलाया पास। करो सगाई कन्या तणी जिरी ऊगतड़े। दिन ऊगां पहली पहली इरो हगपण कराओ। है राजा? हां, दिन ऊगां पहली पहली इरो हगपण कराओ, मने इरा कर्म देखणा। अगूणे दरवाजे जावो, चौकी परो परभात। पुरुष नाम प्रथम मिले, मिले दरवाजे खास। अगूणे दरवाजे जाओ। आपणी नगरी रा जका दरवाजा है, बेरे माथे एक एक विपर, विपर नाम ब्राह्मण को है, एक एक ब्राह्मण बिठाओ। क्यों, राजा रो काम ब्राह्मण करिया करता। सुबह पहली पहली कोई भी मिल जावे, पशु पक्षी, मिनख मानवी, घोड़ो, लूलो, काणो, कुबाइलो, वे जन कोई। सबूं पहलो पोत मिले जका ने लाओ और बाई ने फेरा कराओ, मने बाई रा कर्म देखणा। कहो ना कह रहे हो, आपकर्मी हूं, मने आपकर्मी ना उन्हें जांचणो है, परखणो है, आपकर्मी कियां हुई। राजा एकदम कोप करियो, गुस्सो करियो। चार ब्राह्मणां ने बुलाया, गांव रे चार दरवाजा वेता, चारूं दरवाजा माथे एक ब्राह्मण बिठा दियो। सुबह सुबह रो टाइम, एक खोड़ो मोरियो नगरी में चूण चुगणे वास्ते आवे, एक पग रो धणी। ब्राह्मण खोड़ा मोरिया ने देख्यो, पाछा गिर गया। बाप जाणे, बेटी जाणे, आपां कन्या रो क्यों पाप रा भारी वां, आज नी तो काले हगपण कर देई, जिनावर ने तो पकड़ कोनी ल्यां। आपां क्यों दोष रा भागी वां? क्योंकि सज्जनों, गुनाह करने से ज्यादा उसका दोषी होता गुनाह करवाने वाला, गुनाहगार से ज्यादा दोषी होता है गुनाहगार को शरण देने वाला, है कि नहीं है? आपां यदि कोई अपराधी ने घर में बिठा दियो तो बीरे बराबर का दोषी आपां हो गया। नहीं ले गया। ब्राह्मण खाली गया। राजा पूछे, और खाली कियां आया? बोले, राजा, आज तो सावण की तीज ही। सुबह सुबह बायां जाती बगीचा में फूल लावण वास्ते, मैं तो बाई देखी जणे आया, पाछा गिरिया, बाई ने तो बाई परणाईजे कोनी, मैं पाछा आ गया। राजा कह्यो, कोई बात नहीं, आज और जाओ। ब्राह्मण पाछा गया। दूजे दिन पाछा बे ब्राह्मण दरवाजे गया। बेमाता रा लिख्योड़ा लेख सज्जनों टाल नहीं सके, जो कुछ लिख्या लिलाट पर मेट सके ना कोय। कोटि जतन करता फिरो अणहोणी कदई ना होय। होणी ने कुण टाल सके, बड़ों री तकदीर से। पाणी पड़तो सरवण नहीं मरतो मामा जी का तीर से। यदि होणी टल जाती तो राजा दशरथ रे हाथों भाणजो श्रवण कुमार खत्म नहीं होतो। लेकिन कर्मां में लिख्योड़ा आंकड़ा ने कोई मेट नहीं पावे। लेख लिखी पत्थर पर भायां, मेट्या मेट्या ने कदी मिटावे। राजा रावण करी तपस्या, सोना री लंका पावे। राम शरण जब माला फेरी जका ने राम शरण मिल जावे। अरे कर्मां मईने तेल लिख्योड़ो बे घी कठा सूं खावे। कर्म ऐसा देखो, फूटा कर्म फकीर का भर्योड़ी चिलम डुल जावे। अरे कर्मां मां लिख्योड़ा आंकड़ा ने कोई मेट नहीं पावे। किस्मत में जका लिख दिया ना बेने कोई मेटणियो कोनी है। रोडां माथे हूता जका ने मेलां रा सपना आवे, कर्मां रा लिख्योड़ा आंकड़ा ने कोई मेट नहीं पावे। कर्मां रा कर्म ही बठे लिख्योड़ा। ब्राह्मण बाबज खोड़ो मोरियो चूण चुगे नित आय। दरवाजे में बैठता जद विपरां पकड़्यो जाय। अबे बे दरवाजा में ज्यूं ही मोरियो एंट्री करियो, बोले, बाई रो करम ही रांडियो तो अबे कांई करे? बाई रो करम ही रांडियो तो अबे कांई करे पांडियो? इरे कर्मां में मोरियो लिख्योड़ो, आपां तो अपणी गैळ मेटो ना आगे। बाप जाणे रे बेटी जाणे, दान दाजे दाईजो जाणे, हमटूणी जाणे रे ब्याव जाणे, फेरा जाणे रे बाप जाणे। आपां तो मोरियो पकड़ाओ, अने फिर वो रोजीना सुबह सुबह हिया मारां। हां, कह्यो है। ए जी पकड़ ले गया रे मोर, राव ने बात सुणाई। हाँ, पकड़ ले गया मोर, राव ने बात सुणाई। अरे चौकी परी सब रात, एक ने नींद न आई। अरे चौकी परी सब रात, एक ने नींद न आई। इण बाई रे कारण जी कुण भटकण ने जाय। ए जी राजा बीसल कोपियो, ए राजा बीसल कोपियो, देवो कन्या परणाय, मोर राजा री महिमा। अरे सुणो सभी नर नार, भगत री साची महिमा। महिमा रे। हर हर महादेव की, विष्णु भगवान की। पकड़ ले गया मोर, राव ने बात सुणाई। चौकी भरी सब रात, एक ने नींद नहीं। इण बाई रे कारणे कुण भटकण ने जाय। राजा बीसल कोप करियो, देवो कन्या परणाय। इरो ब्याव करो, मने इरा करम देखणा। अरे राजा साहब, मोरियो ब्याव करा? बोले हाँ। राजा री राणी आई, महल में उतर परी ने। ए राजा, ओ कांई धंधो करे? छह बेटियां ने चोखा घर में परणाई, दान दायजो दियो, सोफा सेट दिया, अलमारियां दी, गाड़ी घोड़ा दिया। इने मोरिये लारे परणावे राजा। कन्या रो पाप भूंडो घणो लागे राजा, थारे कोड वेला राजा। बेटी रे हाथे अन्याय मत करणा सजनो। बाप वेर बेटी रे हाथे अन्याय करे वो पिता पिता नहीं है, वो कुपिता है। क्यों बेटी हमेशा मांग ले जाया करे, बेटी कदी लड़ कोनी ले जावे। घरूं आपरे पीरूं कदी बेटी लड़ कोनी जावे, जेड़ो देवो जेन कोई ले जाए। उण समय कर्मा में जका लेख लिख्योड़ा वे ना, बने कोई टालणियो कोनी। राजा ने राणी कह्यो, थारे शरीर के कोड वेला, तो लड़की ने परेशान मत करणा, तंग मत करणा। आज नी तो काले हगपण कर देवां, परसों कर देवां, फिरां गिरां देखां कठी टाबर मिल जाए। बोले, नाई, आप अपणो काम करो। या ज्यादा थाने शौक आवे, बेटी रो कोड करो, तो भली आप ही बेटी रे हाथे ओळुंदी। कांई ओळुंदी केवे हाथे जावे जका ने? हैं? हाँ, ओळिंदी। हाँ, जको भी है, स्टेपनी। हाँ। थांकी भाषा में हमज लियो ना, गाड़ी घोड़ा आळा हो। अब उण समय राणी राजा ने समझावणे लागी, पण राजो नहीं मान्यो। इने मोर के लारे करो, थाने शर्म नहीं आवे? राजा केवे राणी समझाए, सुण राजा तू बात हमारी। सात बेटियां जलम दीवी हूं मैं। कन्या बेटियां केवे राणी समझाए, राजा सुण बात हमारी। कन्या जाई सात पद्मानी है थारी। सात बेटियां छह ने परणाई, आ थारी कोनी कांई? औरां ने तू हाथी घोड़ा दिया, जिने धन माल जितो अनाप शनाप देणो जितो दियो। अर ई पद्मा ने थे मोर के लारे परणाओ, राजा थारी अकल कठे गई है, थाने तीन लोक में जगह नहीं मिलेला। उण समय राजा गुस्सो करियो, राणी ने कह्यो, चुपचाप महल में चला जाओ, मैं जाणूं बेटी जाणे। आला लीला बांस कटावो, तोरण थंब तैयार, समेळा री करो तैयारी, राज वचन कीधा। तेल चढ़्यो कन्या तणो, ओ जी चंवरिया फेरा खाय। ब्राह्मण मुख से यूं कह्यो, राजा देवो नी सेवरो आय। आला लीला बांस कटाओ, तोरण थंब तैयार। समेळा री अब करो तैयारी, राज वचन की धार। तेल चढ़्यो कन्या तणो, चंवरिया फेरा खाय। ब्राह्मण मुख से यूं कह्यो, राजा देवो नी सेवरा आय। राजा ने कह्यो, राजा, थारी बेटी रो कन्यादान को टाइम है, आप पधारो और बेटी ने कांई देवो? कन्यादान देवो। उण समय राजा आपरी बेटी ने पूछे, चंवरी में बैठोड़ी ने, तू ज्यूं मांगे ना, जीव मैं देवण ने तैयार हूं। राजा ने बा बेटी चंवरी में खड़ी वे परी ने आपरा बाप रो माजनो पाड़े, तू पिता नहीं है, कुपिता है। ए जी केवे पद्म कुंवार, सुणो पित बात हमारी। ए जी बोली पद्म कुंवार, पिता सुण बात हमारी। अरे क्या मांगू कर आस, नीच है बुद्धि तुम्हारी। हाँ, क्या मांगू कर आस, नीच है बुद्धि तुम्हारी। अरे मोर पति परणाय के रे, अबे कांई देवे मने दान। पक्षी जोण मोकूं बरी मन करी रे, मोरिया री लार मोर राजा री महिमा। अब सुणो सभी चित लाय, भगत री साची महिमा। ओ हो। बोलो भक्तवत्सल भगवान की। बोली पद्म कंवार, पिता सुण बात हमारी, क्या मांगू कर आस, नीच है बुद्धि तुम्हारी। थारी तो बुद्धि भिष्ट व्योड़ी, नीच होता है। छह बेटियां ने चोखा घर में परणाई हो, अर मने कहे मांग ले। म्हारे मोरिया रा किस्या कोई प्लॉट लियोड़ा जो तो कह ले जा डाई जो जमा दे। वो तो एक पग रो धणी है। आज ई रूंखड़े माथे, काले बी रूंखड़ा माथे, मैं ई रे सोफा सेट लियोड़ी लारे फिरूं के? म्हारे कोनी चईजे, थारो डायजो हेठो राख, थारी बुद्धि भिष्ट व्योड़ी है। राजा ने गुस्सो आयो, बरे डबल, राजो रातो लाल वेगो। अरे बिना बिना न्याय मालड़ो उगो बजे। अरे क्यों पूछो बातां, कांई डाडा रगड़ी हो, हो, हो। हाँ, हाँ। राजा ने गुस्सो आयो, राजो कह रे इने नगरी बारे काढो, देश निकालो करो। हाँ। हैं? थारा दिन बुलाया। अच्छा, हलकारा थे आओ तो जय हो। जण रीस करी उठे पद्मार लग। अब राजा बीसल हलकारा ने आदेश करने लागो, इने काला कपड़ा पहराओ, काली बळद गाड़ी लाओ, काला ही बळद लाओ और काली अंधारी रात में इने अठूं निकालो बाहर। ए जी काला करावो भेष, काली एक बेल जुतावो। अरे काला करावो भेष, काली एक बेल जुतावो। अरे ना कोई संग में जाए, नहीं इन मार्ग बतावो। अरे ना कोई संग में जाए, नहीं इन मार्ग बतावो। अरे कांकड़ सिवाड़ो देखने इन काढो नगर से बाहर। ए जी राजा बीसल कोप कर्यो, ए राजा बीसल कोप कर्यो, देवो कन्या मुकलाय मोर राजा री महिमा। अरे शिवराम, अरे सुणो सभी नर नार, भगत कर साची महिमा। ए जी। बोलो शंकर भगवान की, गौ माता की, बोलो श्री मस्कीनाथ जी महाराज की। काला कराओ भेष, काली एक बैल जुताओ, ना कोई संग में जाए, नहीं ने धकलो मार्ग बताओ। दासियां ने बुलाई, पद्मा रा कपड़ा काला पहरवाया, ए ब्याव रा कपड़ा चेंज कर काला वस्त्र, काला ही बळद लाओ अधमरिया, जका किस्त सांस लेवे, मार्ग में बैलेंस खत्म हो जावे, भागी टूटी गाड़ी, काळी अंधारी रात में घरूं बारे, वा रे बाप वा, वा रे बाप वा। राणी रो काळजो बळे पण धणी ऊं धके कठे जावे। एक माँ वे जका रो बेटी वास्ते काळजो बळिया करे साहब, क्योंकि बेटी आपरी पीड़ केवल माँ ने ही बता सके। बाप घणो ही कलेक्टर वे, लेकिन बेटी बाप ने पीड़ नी बता सके, बा माँ ने जार कही। क्यों जागण हुदरे छाह ऊं, बेटी हुदरे माँ ऊं। हाँ, आची बात है। अबे साहब, बीने गाड़ी में बिठावे। पद्मा बैठी बैल में जद लियो मोर ने पास। माता पिता मन हेरियो जद छोड़ी पीवर की आस। बा आपरा पति ने गोदी में लिया और आंख्यां मूं आंसू पड़ने लागा। एक बेटी आपरो बाप रो घर छोड़े, क्योंकि माँ बाप धरती पर दो टाइम रोया करे। एक तो बेटी आपरे ससुराल जावे पहलाण दिन, उण समय माँ बाप रोवे। बेटी आपरे ससुराल जावे उण दिन माँ बाप रोया करे। दूजी बार माँ बाप जद रोवे, बेटो बाप रे हामी छाती ऊभो रे, थूं बतला दे, पिताजी चुप। उण समय माँ बाप ने रोणो पड़े रे बेटा, जलमियो ना मिनकिया रा मोश करियोड़ी, बाकी पादणा में थी कांकड़ में। दो टाइम माँ बाप रोया करे। तो कभी माँ बाप के सामी मत बोलना, क्योंकि सज्जनों, माता पिता जैड़ी मूर्ति धरती पर नहीं है। उण समय पद्मा रा आंख्यां में आंसू पड़ने लागा, पद्मा रोने लागी। कांई कह्यो है? डब डब भरिया चिड़कली रा नैणी, पति म्हारा नैणी, दोरो कीनो सासरो। डब डब भरिया कोयलड़ी रा नैणी, चिड़कली रा नैणी, पति म्हारा नैणी, दोरो कीनो सासरो। माता अलगी परणाई दूरा देसी में, पिता कीनी की मोरिया रे लारी, मोरिया रे लारी, दोरो कीनो सासरो। डब डब भरिया बाई जी रा नैण, चिड़कली रा नैण, कोयलड़ी रा नैण, दोरो कीनो सासरो। बोलो शंकर भगवान की, मस्कीनाथ जी महाराज की। डब डब भरिया चिड़कली रा नैण, दोरो कियो सासरो। अरे माता अलगी परणाई मने दूरा देश, पिता कीनी कीनी मोरिया रे लार, दोरो भयो म्हारो। साहब कोई गांवतरो वे, धके गांव रो नांव पड़ेड़ो वे, थारो हारो हाथीण है, पीपाड़ है, कोसाण है, कुवासपुरा है, हियारा है, चौकड़ी है, कोसाण है, तो सजनो जाणो ही होरो है। किलोमीटर तो, जय हो, क्या किलोमीटर तो याद राखे। अब आटू कह दे, थारो हारो अड़ने, अड़ने करने। हैं? हाँ जी, कोई ट्रक आळा ने झालो दे, बे नी ढाबे। अर बो ही फेरूं खोड़ो मोरियो, जय हो दातार की। अबे साहब गाड़ी रवाना वी। कांकड़ को हिवाड़ो आयो, काली अंधारी रात, चलती गाड़ी में हागड़ी कूद गयो। और पाछो, अब आ बिना हागड़ी री गाड़ी कतीक चाले? साहब, बेमाता ने लिख्योड़ा लेख ने कोई टाळ नी सके, क्योंकि होणी अणहोणी कदी वे नहीं, होणी कोई हूं टळे नहीं। जिवी कांकड़ घोर घणघोर जंगल आयो, एक बळद ने चलता चलता ने कालिंदार सांप खाई गयो, बळद खत्म हो गयो। अब एक बळद हूं गाड़ी नी चाले। उण समय देखो रात रो टाइम, अब एकली कदी महलूं बारे नी आयोड़ी। जिण समय पद्मा उलबाणे पगां पैदल पैदल चालती, पगां में कांटा भागे, क्यों बा तो राजा री बेटी फूल जैड़ी रियोड़ी, चौका गिदरा बेद सोवती, चौकी दासियां बारे हाथे रहती। आज जिंदगी में पहली बार दुख रा दिन देख्या। उण समय पद्मा रे आंख्यां मूं आंसू पड़ने लागा। हे भगवान, एड़ो दुख मने दियो ज्यूं मत रूठे किरतार किसी पर, दिन पड़िया दुख आवे। हे प्रभु, उण समय पद्मा आपरा बे दिन याद करवाने लागी, क्यों आदमी में दुख पड़े ना, जण पुराना दिन याद आया करे। एक आदमी 24 घंटा स्कॉर्पियो में फिरे, अर एक दिन पाछो रोड माथे एटलस साइकिल में आ जावे, जण पुराना दिन याद नी आवता, काला काच वेता र 180 रा फटकारा ठोकतो। पण आज जिंदगी में इने एड़ो दुख रो दिन देख्यो, साइकिल री कैंची चलाऊं, आ कैंची जिरी सीट फाटोड़ी। पद्मा ने पुराना दिन याद आया, कह्यो है, अरे एक दिन राजा घर में ए जी जन्म लियो रे, मैं तो रे जन्म लियो जी। अरे बाजा रे सोवन केरा थाळ, ए जी एक दिन राजा घर में जन्म लियो रे, मैं तो वो जन्म लियो जी। अरे बाजा रे सोवन केरा थाळ, अरे सोना रा पालणा में हींडती रे, मैं तो रे हींडती जी। दासियां तोड़ती बाग। ए जी मो अबला री सुणो, मो अबला री सुणो पीनती, वो सबरा पीनती जी। अरे बिछड़ गयो रे किरतार। एक दिन राजा घर में जन्म लियो। ओ। बोलो बासुकीनाथ जी महाराज की, हर हर महादेव की। राजा घर में जन्म लियो जद बाज्या सोवन, घर घर होया बधावणा, घर घर मंगला। सोना रा पालणा में हींडती, दासियां ढोलती। जय हो। माखी बैठती तो ही पंखो चलावती के बाईसा रे माथे माखी बैठ गई। आज एड़ा कांई कर्म कर्या मैं, जो म्हारी आ हालत वी है। मो अबला री बीनती, साहिल सुणो किरतार, म्हारो बिछड़ गयो किरतार। आज म्हारा भगवान म्हारो रूठ गया है। रात रो टेम, यां करता करता सजनो आधी रात आ जावे। पद्मा ने नींद आवणे लागी, क्यों बा राजा री बेटी जिंदगी में कदी आधी रात अणाई भी कोनी। अबे तो बायां कहता सीरियल देखे तो आधी रात अणाई दे, है गोपी देखूं गोपी, है छोरा ही अणाई दे, तारक मेहता देखूं। आछो पड़ियो तारक मेहता लारे फिरे, पोपटलाल छतरी लियोड़ो हाल हगपण कोनी वियो। हाँ, बाई जी बैठा हुई हो, हाँ, जागरण में सोणा मना। जय हो। उण समय पद्मा ने नींद आवणे लागी। हाँ, पद्मा ने नींद आवणे लागी। रात पड़ी सिर ऊपर, सूके रे ऊंक निवास। पद्मा निंद्रा बस गई जद मोर निकल गयो पास। कीकर बोलियो? बोलिया थे ठावा कर रहा हो। थारा वालो मोरियो बोलियो, मिर्चा मळू जुड़ो भेजो। हाँ, दो चार मिर्चा भेळी खाई गो। हाँ। अबे साहब, मोरियो उड़ गयो उठो। क्यों, मोर खुद सुगरो हो, पक्षी हो, वो तो खुद पाप हूं बचणो चाहतो। जंगल को जीव जंगल में राजी है। अरे उड़ गया सारंग जीव, मोर जंगल में जावे। उड़ियो रे सारंग जीव, मोर जंगल में जावे। बैठे रे तरवर जाय पाप ने पल्ले लगावे। अरे बैठे तरवर जाय पाप ने पल्ले लगावे। इण नगरी में चुगो चुगू नहीं, अबे पाणी पीवूं अठे आय। अरे मैं पंछी जंगल रो राजी, मैं पंछी जंगल रो राजी, बैठो तरवर जाय मोर राजा री महिमा। अरे सुणो सभी नर नार भगत री साची महिमा। थारा सुणिया पाप झड़ जाय भगत रे साची महिमा रे। ओ जी। शंकर भगवान की। उड़ गया सारंग जीव, मोर जंगल में जावे, बैठ्या तरवर जाय पाप ने पल्ले लगावे। इण नगरी में चुगो चुगू नहीं, पाणी पीऊं अठे नाय। अरे मैं पंछी जंगल को राजी, बैठो तरवर जाय मोर राजा री महिमा। जार बैठ गयो दूर, पद्मा सूं काफी आंतरे चल्यो गयो। ज्यों रात रा बीजळियां रा कड़का बोलिया, भगवान पद्मा री और परीक्षा लेवे, रात रा आंधी चक्रवात तूफान आणो हरू वियो। साहब, आ काळी अंधारी रात, बीजळियां किड़के, अरे एड़ो चक्रवात आयो कि जिण डाळा माथे मोरियो बैठो वो ही डाळो, वो ही डाळो टूट्यो, मोर नीचे डाळो ऊपरे। हेर सजनो, पड़ता रो ई मिस कॉल नी आयो। हाँ, कीकर बोलियो? गाड़ी तो बोले, गंगोत्री वाळो होरंग बोले जो। जय हो, जय हो। वाह भाई। अरे पवन चले परचंड, तरवर रो टूट्यो डाळो। हाँ, पवन चले परचंड, तरवर रो टूट्यो डाळो। अरे पड़ियो मोर रे शीश, खड़ग तीनों को काळो। अब गजब के रेण की वो बिजली में गई पार। अरे पलके सूं पद्मा गई, लेवे मोरिया री सार, मोर राजा री महिमा। अब लेवे रे मोरिया री सार, मोर राजा री महिमा। अरे सुणो सभी चित लाय भगत री साची महिमा रे। बोलो शंकर भगवान की। पवन चले परचंड, तरवर रो टूट्यो डाळो, पड़ियो मोर रे शीश, पड़त कियो कोकाळो। एकदम कोकाळो करियो और एक कोकाळा में प्राण छूट गया और बिजली रा कड़का में पद्मा री आंख खुली, पद्मा छूटी नाळे तो। जय हो। अब कांई करां, एक ही आस ही और पतिदेव। अब बैटरी लावे कठूं, बैटरी लेगा झटका रा तार बांधण वाळा। हाँ। अब उण समय पद्मा रात का बावळी व्योड़ी अठी उठी फिरे, जठे मोरिया बोले बठी जावे। मोर बोले जठी आवाज सुणी जाए, कहता, ए मारा पति वेला, कहता, ए मारा पति वेला। आगे जाता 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 देखे तो ओड़ मोरियो डाळा रे नीचे। ज्यूं ही बिजली रो कड़को बोलियो, कड़का में धरती माथे चांदणो वियो, चांदणो वेतो ही देखे तो डाळा रे नीचे मोरियो, आंखियां ठेरियोड़ी, पांखड़ा छीदा वियोड़ा। उण मोरिया रे हेलाणी ही पग रे कांकड़ डोलडो बांध्योड़ो। क्यों 2-4 घड़ी पहली ब्याव कर परणाया। पग रो कांकड़ डोलडो देखर मन में विचार करियो, ओहो, म्हारा पतिदेव तो अठे रियाणो करियोड़ा होता है। ए तो रियाणो कर लियो म्हारो। मोर ने बाहर निकाल्यो, आपरी गोदी में लेर बैठ गया। साहब, बा रात कांई दोरी निकली, क्योंकि सुख री घड़ी बेगी निकले। अब 4 बजिया अर आपां ने ठा ई कोनी। कई जणा होचो 4 बजी, ठा ई कोनी पड़ी। अर उण जगह जे दुख वियो रे तो 1 घंटो लागे 12 महीना जेड़ो। कई बार आपां देखां अबकी री रात वे, हे भगवान, वा रात तो किमें नी पड़े। तो पद्मा में बा दुख री रात कांई दोरी निकली, कांई दोरी निकली। सुबह दिन उग्यो, अर वीरा पति रो बा उणियारो देख्यो और पछे ठा पड़ी, ओ हो हो, अठे जुल्म होगा, बैलेंस ही नी रियो। पतिदेव खत्म हो गया। ठा पड़ी कांई कह्यो है। ए जी दुख से बीती रात, भोर उगण को आयो। दुख से बीती रात, भोर उगण को आयो। अरे पद्मा पीव मनाय, रिसाणो किण विध थायो। अरे पंजा पग हाले कोनी रे, गर्दन दीधी टेर। पति हमारा चला गया, ओ पति हमारा चला गया, जिमे हार नहीं फेर मोर राजा री ने माँ। भक्त वत्सल भगवान की। आ कथा बड़ी रौनक है, थोड़ो क्रोध, वो मन में कल्पना मत ल्याओ ना। आप सूरवीर हो, हाँ, इण कथा ने सुणे अच्छा भला रा आंख्यां में आंसू आ जाया करे। थोड़ी छाती में हिम्मत राखणी। हाँ, दुख सब में पड़े, मैं भी तो दुख री जिंदगी में जियोड़ा। 1.5 साल का था उस समय माँ छोड़ के चली गई दुनिया से। उस समय उण दिनों मन में एक ही, जिण दिनों हमजण लागो उण दिनों एक ही मन में है कि जब तक जिंदा हूं तब माँ के लिए दौड़ूंगा, गौ माता के लिए दौड़ूंगा। बस इस माँ के लिए दौड़ रहा हूं। आज इतनी माँ री आशीर्वाद है, इतनी माता पिता री कृपा है। तो आ कथा ये नहीं, थोड़ी दिल में करुणा नहीं लाणी। हाँ, आप सूरवीर हो, जागरण में बैठा हो, शब्दों री लड़ाई लड़वा वाला बहुत बड़ा महापुरुष हो। हाँ, कथा ही इण तरीका री है, इण तरीका रा भाव है इण कथा रा, एड़ा शब्द है इण कथा रा, अच्छा भला ने आंसू आ जाया करे। उण समय पद्मा देखिया तो दुख से बीती रात, भोर उगण को आयो, पद्मा पीव मनाय, रिसाणो किण विध थायो, पति हमारा चला गया, ज्यां में हार न फेर। पंजा पग हाले कोनी, वे गर्दन दीवी ढेर। सुबह ठा पड़ी म्हारा पति दुनिया में नहीं रिया है। उण समय पद्मा अब उठे कांकड़ में किने हेलो करे, कोई ढाणी ढपाणी वे तो बा नहीं कहवे, कांकड़ में जंगल में कुण सुणे? देखे तो आकाश कानी दिन उगारा एक कुरजां रो टोळो आकाश में आतो दिख्यो। पद्मा आपरो दुख उण कुरजां ने हुणावे, कुरजां कारो हुणे, लेकिन दुख एक एड़ी चीज है साहब, जितो दुनिया ने आप बांटोला ना, वो दुख धीरे धीरे कम वेला। दुख ने बांटो, दुख ने छाती में लेर मत बैठ रहो, एक दिन सदमो बैठ जाया करे आदमी रे, डिप्पो बण जावे। कहे ना, फलाण जी रे हुड़ो आयगो, हुड़ो क्यों आवे? दुख ने दाबर बैठ गयो। दुख ने बांटो आप, जितो दुख रो प्रचार करोला, वो दुख धीरे धीरे कम हो जावेला। हाँ, दुख ने बांटणा कम विया करे। तो पद्मा आपरो दुख बांटे, उण कुरजां ने केवणे लागी। ए कुरजां थूं म्हारी बैनड़ी। ए कुरजां थूं म्हारी बैनड़ी, आए बेटी एकणी लाड़ी, पति मां रुदन करे। पति ने कदी देखसूं। मैं तो करी करी काजळिया री रेखी, काजळिया री रेखी, पति मां रुदन करे। बोलो शंकर भगवान की, बोलो मस्कीनाथ जी महाराज की, विष्णु भगवान। उण समय पद्मा आंख्यां मूं आंसू राळती राळती कुड़जा ने आपरो हेलो दियो। पर कुड़जा कीं नी हुणे साहब, पक्षी आकाश का आणू आया, उतरा दे आया, दिखणा दे चला गया। पद्मा रा बे आंख्यां रा आंसू अर बा रोणे की करुणा भरी आवाज, अर भगवान का सिंहासन। उण समय पद्मा सूर्य भगवान ने अरदास करे, प्रभु, मुझे अग्नि दो, मैं म्हारा पति रे लारे, पति रे लारे। साहब, सती वेणो बहुत बड़ी बात है। सती, सती किने कहता? जो आपरे पति रे लारे प्राण दे देती, रति में कूद जाती अग्नि में। अब मने जीन कोई न्याल नी वे, अब मने मरणो है, बीने केवे सती। आगे कोई बाई रोजीना आपरा घर ने कहती, मैं सती वे हूँ, सती वे हूँ, सती वे हूँ, थे कद जाओ, मैं सती वे हूँ, थे कद जाओ। एक दिन जेठ रो मीनो, पतिदेव गया कांकड़ में पालो पाड़े ने कांकड़ में पैंकड़ बोल गया, क्यों पाणी निडगो। आड़ोसियां पाड़ोसियां के, हे पेमली, तू तो रोजीना कहती सती वे हूँ, वे कनी आगी? कोनी रहूं। क्यों, क्यों? के अबार जेठ रो महीनो तावड़ो घणो पड़े, थारे महीनो कोई एकाधी मतो कर लो, थारा आलो हियाळा में जाए जण हूँ वे जाऊं। मरे नी डाकण। हाँ, इमें कोई एवज थोड़ी, अदला बदली थोड़ी चले। सती वेणो बहुत दोरो है साहब। हाँ। उण समय बा पद्मा रोती बिलखती अरदास करी है। सूर्य भगवान साहब एड़ो काम थोड़ी करे, लेकिन भगवान का सिंहासन डोलणा हरू विया। देखो केड़ा सिंहासन डोलिया। अरे मोर धरण के मात हंस सरगा में बोले। हाँ, मोर धरण के मात हंस सरगा में बोले। अरे भगत भयो बेहाल देवारो आसण डोले। अरे भगत भयो बेहाल देवारो आसण डोले। बोलो भक्त वत्सल भगवान की। मोर धरण के मात हंस सरगा में बोले, भगत भयो बेहाल देवारा आसण डोले। देवता हगळा भेळा वे परा मीटिंग करी। एड़ो भगत कुण कोपियो, सारो देवलोक थर्राय, मोर राजा री महिमा। आ कांई बात हुई है? एड़ो कुण मृत्युलोक में भगत दुखी है कि म्हारा देवता री कुर्सियां थरण लागी? सब जणा मीटिंग करी, कियो जार नी करो। एक दूजा अणवाने मिस कॉल कर पूछ्यो कि थारे कुर्सियां? बोले, म्हारे तो पागा ऊंचा विया, दूजे कांई है। कोई के पिलंग आगा पाछा वे, कोई के कुर्सियां आगी पाछी वे, सिंहासन डोलना ही, भगत कोप करियो ना। अब आपां तो कोप करां बाबूजी, आपके जैसे भी दिराई दे, ए कुर्सियां कोन दूजे, कुर्सियां आपां ली जाती रहे। हाँ, करुणा करे बींका भगवान राजी विया करे। ये हकीकत बात है साहब। हाँ, भगवान तो भाव सूं जावे ना भी राजी वे। एक बार कोई भगत हो जो महादेव जी रे मिंदर में गयो चोरी करणे वाते, उतावळो घणो, जो पगरखियां हमेत ही मिंदर में बड़गो। देखो भगवान राजी कियां वे, पगरखियां हमेत मिंदर में बड़्यो, महादेव जी कन कांई लेवे? देख, धतूरा ने आकड़ा साजियोड़ा मिंदर में, कांई पछीड़ा खावे। महादेव जी मिंदर तो समो सस्तो मिंदर है। अर महादेव जी जैड़ो देवता ही नीं है जो बेगो माने। नीमड़ा में नीमेश्वर महादेव, पीपली में पीपलेश्वर महादेव, बड़ला में बड़लेश्वर महादेव, बेरा माथे बेरेश्वर महादेव, लाटा में लाटेश्वर महादेव, बिजली घर में करंटेश्वर महादेव, मूसणा में भूतेश्वर महादेव, मिंदर बणावो तो रिपिया निड़गावे तो कड़केश्वर महादेव। हगळा हळियो देवता महादेव जी। वो बड़गो महादेव जी में गोतो खाईगो। अब उतोळ देखियो तो ऊपरला पाड़े कोई तांबा रो लोटो लटके, वो जळ चढ़ावण आळो। तांबा रो लोटो वे ना, वो ऊंचो लटके हो, चोर देखियो, ही ले लागो। आपण कांई लोटियो बेचां, नी वे तो पाव खांड तो आई। अब ऊंचो हाथ पूगो कोनी, जब शिवलिंग रे माथे चढ़गो, घी रो पगरखियां पेरियो जो हेजियो चढ़गो। लिखतरा हमें शिवलिंग माथे चढ़ परो लोटो तोड़न ढूको, महादेव जी प्रगट हुआ, अरे भगत मांग मांग, क्यों खपे है? ओ भाई के बाबूजी न्याल कर दिया। बाबा थे? बोले, हाँ, मैं महादेव जी। वो चोर के, बाबा, लोग आकड़ा चाढ़े, धतूरा चाढ़े, डोरड़ा चाढ़े, अमल चाढ़े, दूध चाढ़े, दही चाढ़े, व्रत करे, होमारो एकावणो करे, तो ही थे प्रगट नी वो और म्हारे भोळिये रे बेगा करड़ा आया। महादेव जी के, बेटा, लोग तो आकड़ा चाढ़े, धतूरा चाढ़े, अमल चाढ़े, डोरड़ा चाढ़े, दूध चाढ़े, दही चाढ़े, पण तू तो खुदो खुद। एन फेरूं बोई पगरखियां हमेत। हाँ, जखम राजी भी हो। हाँ, जय हो, जय हो। तो साहब महादेव जी भगवान तो यूं राजी वे, वेणो चीजे साचो भाव, भाव है तो भगवान आज भी अपने घट में है। भगवान को आ थोड़ी है कि अब कलयुग है जो भगवान है कोनी, है भगवान, लेकिन बुलावण आळो चाहिए भगवान। भगवान भाव रा भूखा कर्माबाई रे घरे कांई जीमण आया? नागौर जिलो, मकराणो तहसील, कालवो गांव, डूडी जात रे मांयने जीवण जी डूडी की बेटी वी कर्माबाई जाटणी। 1615 में जन्म लियो, 1638 में प्राण छोड़ दिया। 40 दिन ठाकुर जी री सेवा करी, 40 दिनां में 12.25 मण खीचड़ो ठाकुर जी ने जिमा दियो बा कर्माबाई। जिमायो कि नी जिमायो? आपां ने 40 साल वेगा ठाकुर जी ने बार बार फिरता ने, एक पतासो कोनी खायो हाल। मिंदर में जावां, फूदड़ा चाढ़ां, सबड़ियां भर भर लावां, एक दिन एकावणो भी करां, भूखा ही मरां हां, तो ही हाल भगवान कानजी री जलम आटू ही करां, करां कि नी करां? एक दिन भूखा मरां, भूखा तो कोनी मरे बेटा, ठोके छिटकान शक्कर। शाम रा 8 बजे डागला चढ़े। मैं एक दिन कोई भाई डागला चढ़ियो, मैं कियो डागला घणो चढ़ियो रे। बोले चांद देखूं। मैं कियो चांद कांई करी? बोले मारो जलम आटू रो एकावणो है, चांद ऊगी जो चांद देखूं। मैं कियो चांद ऊगा पछे सुसाइड करी? के भूख लागी। भूख थने बाद लागी, थ्रेसर रो गाळो बेजू थारो मुंडो बेतो एक दिन। कुंटल खांड तो सेवां न केला खाई गो तो। हेर एकावणो करो कानजी रो। हेर भूंडा लगाओ कानजी ने। जय हो। तो साहब भगवान भाव रा भूखा है। देवता ने आप जणे भी राजी करो, चाहे चाकू तो खरबूजा माथे जाओ और चाहे खरबूजो चाकू माथे जाओ, चाहे भगत भगवान कने आओ, चाहे भगवान भगत कने आओ, साहब आणो ही आणो। साचो मने प्रेम। आज प्रेम देखो गायां रो, 4 बजे थे इता जणा, लगभग इता आदमी बैठा, आ कृपा भगवान की। तो सुबह रो टाइम देवता भेळा वेर कियो नारद जी ने, नारद जी थे जाओ मृत्युलोक में, थारे रोजीना को रस्तो हेंदो बेंदो है, थाने ठा भोपालगढ़ हिंगोली ने हुरपुर सीधो पालड़ी ने पालड़ी सीधो रातड़ी फांटो आवे है, थे रात दिन रस्तो जाणो, आप जा सको। कियो क्यों? कियो कोई भगत दुखी है। नारद जी कहे, दुख वाला काम बंदे ने मत भळाओ। मैं बामण का बेटा, दुख मारूं नहीं, मारे तो कोई जीमण वालो काम वे, कोई हिगरी नहीं तो से परिवार कठी काढ आयोड़ो वे। हाँ, तो चोटी ऊंची करला, चीपटा रो पूळो वेज्यो, ओ लो। हाँ, ए दुख वाला काम बंदे ने मत भळाओ। हाँ, कियो जाणे, कियो दुख रो काम है जो है, भोळिया शंकर ने भळाओ। हाँ, महादेव जी ने दे। अब साहब महादेव जी भोळा डोकरा जार देवता हगळा भेळा विया, जार मीटिंग करी। महादेव जी के आज हगळा भेळा कीकर आया हो, नरेगा री छुट्टी है कांई? बोले छुट्टी कांई, पूरो मस्टरोल ही जब्त वेगो। हाँ? बोले हाँ, छुट्टी कोनी। एक भगत है जको मृत्युलोक में कोप करियो है, एन मारी कुर्सियां। महादेव जी के थारी कुर्सियां हाले, हाले जणे माळो कैलाश भाकर हालो दगा। बोले बाबा जणी आप कने आया, अब आपने जाणो पड़ी। उण समय महादेव जी राजी विया, बोले मैं जाऊं मृत्युलोक। अब भगवान राजी विया तो पार्वती एकली कीकर रहूं बाबा, मैं ही हाल। यो शक्ति है, जिद कर लियो, बाल हठ, जोग हठ और तिरिया हठ। ये तीन हठ भूंडा गणावे। पहलो हठ वे बाल हठ, सबूं नकटो हठ वे। टाबर को हठ सबूं नकटो वे। जणा आपां केवां टाबर मांगे जकी। अब कई बार आकाश में वो हवाई जहाज उड़े जण टाबर कहे, बा, आ ले, बा के अब के लाऊं, जोध पर जाऊं जण। क्यों बाहर तीन चार नांदड़ी में छोड़ियोड़ी है। हाँ, ई पोटो भी नहीं, अब के लाऊं, जोध पर जाऊं जण। हाँ, डिगाड़ी फांटा माथे बाहर बे सवाई ने लागती। जय हो। हाँ, देखे महीना दो महीना निकले जो कोई चोखा। हाँ। आगे कोई जागण में कोई टाबरियो जिद कर लियो, टाबरियो रोयो घणो रात का। महाराज भजन गावे, वो टाबरियो ढबे कोनी। महाराज कियो, बाई इने ढाबे हो, काई केवे? बा बाई के, महाराज ढाबणो जी तो ढाब लियो, अबे बस ओ खटको दाबणो बाकी रियो है। ओ कोन धारे कोनी मने। तो काई ले, इने दे दे। कियो, महाराज थे ही पूछ लो। वो आगरा रो पेठो ले, चॉकलेट ले, काई ले यो? बोली टाबर ने, काई ले बेटा? वो छोरो के, मटकी लेऊं। अब रात की 2 बजे कुम्हारां रे घरूं जार मटकी लाया, टाबरियो रोयो घणो, लाणी पड़े, बाळ हटे। मटकी लाया तो ही बेटो रोवे, अरे अबे काई ले? ऊंट ले, ऊंट। जर जार देवस्यां रे घरूं ऊंट लाया, तो ही बेटो रोवे। अरे अबे क्यों रोवे? ऊंट ने मटकी में घालो। ओ है बाळ हटे, सबूं नकटो हटे वे बाळ हटे। हाँ, जकी लिकटी खांसती जकी तो पेणी पेणी है। हाँ। कई बार वे बूढ़ा डोकरा कने टाबरियो पोतो नी माने जणे, काई बेटा, काई ले? हे, मैं तो घोड़ो बेहूं, घोड़ो। जरे बा ने खागो वे, हाँ, घोड़ो बे। क्यों बा तो भंदोलिया काढ्योड़ा कई जणा रे। जय हो। पण पोतो है भाई, राजी राखणो पड़े। बाळ हट, जोग हट, तिरिया हट। जोगी रो हट भी आपरे देख्योड़ो ही है। जोगी एक बार हट कर लियो, बी नगरी में भोजन तक नी करे। हर्ष पर तीजो हट वे, तीजो हट है। क्यों नाव नी लेर, थारा को लड़ाई भी होड़ी है, बड़ी लड़ाई आ गई। जय हो, जय हो। दोरो मामलो है। खेत में घणी मूंगा री फलियां हुड़नी वे, पण बाई कह दियो, नहीं पीर जाऊं तो जाऊं। थारी मूंगा री फलियां लोगां करूं हुड़ा, मैं तो मारे पीर। ओ है तिरिया हट। इण वास्ते महात्मा कहे, शक्ति आप सामरथ घणी अजब निराळा भेष, शक्ति रे आगे झुक गया ब्रह्मा विष्णु। इण वास्ते शक्ति सबसे बड़ी बताई है। शक्ति एक बार कह देना बस। आगे के भाई कोई मेळा में गयो, मेळा रे मांयने पहली बार गयो, मेळा में देखी कोई काच की दुकानां, जिमें काच लागोड़ा। काच जिंदगी में देख्योड़ो कोनी हो, पहली बार काच देख्यो। अर मांयने खुद री फोटो देखी ने बैठो खांगो डोडो वे नी, मूंछां रा आंटा ठोके न, हामो हामी आपरी फोटो दिखे ने कहे, अपण जेड़ो बॉडीगार्ड है। वो जार दुकान वाळा ने कह्यो, ओ बॉडीगार्ड कत्ता में देवो? दुकान वाळा कियो, है तो 1100 कोई, मजूरी कर लो ताजी। कियो, 50 रुपया में। कियो, कणी लड़ाई टंटो वे तो बॉडीगार्ड काम आए। वो बूकिया ताणिया यूं यूं करे, हामो यूं यूं काच में करे, यूं यूं करे तो वो हामो यूं करे। कियो, है तो बॉडीगार्ड सिक्योरिटी काम आया। अब वो काच ले परो 50 रुपया में घरे आयो, घरे लार पेई में रख दियो। कियो, मजूस में रख दो, कणी लड़ाई टंटो वे जणे बॉडीगार्ड ने बारे। मोटो दे दियो ताळो। अब सुबह शाम ओम जय जगदीश हरे, ताळा में अगरबत्तियां करे, बॉडीगार्ड छो होतो। लुगाई कियो रे बेटो दिन बदिया पछे हाळ में भी कोनी बड़े, कोई ऊंदरो दौड़ गयो तो बारे आवे, खावे, खावे। एनो हाळ में बेगो बेगो जा, काई बात है। आगे देखे तो ताळा में अगरबत्तियां घाल्योड़ी। विचार करियो, किन की मामलो है। एक दिन भाई खेत गयोड़ो, लारूं बाई लगियो ले परी न पेई ने तोड़ परी न देखे तो काच। बाई री मारी धर्मेली बहन कदी काच देख्योड़ी कोनी। काच में आपरो फोटो देख्यो, रा, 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 बेटो दूजी लायो, शौक लायो, शौक। अरे बेटो, इने तो राखे पेई में हुती न मने धंधो करावे। थारा भला वे रे थारा, second person in member in my family, in sleeping in the पेई। ओ हो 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 हो। मने पूछे कोनी बेटो, दूजी लियो ने हुती राखे पेई में। अबे बाई बोरियो खूंटी में, मंगलसूत्र पेई में। यार माथा रा खुला बलेटिया कर परी थळी माथे बेगी पार्वती हुई। शाम रा भाई कायो वेर आयो, अये खाणो बणावे कोनी, क्यों कीकर वी है बेरण? बोले, खाणो बणाई बा, मैं हुती जकी। किने पूछ लायो दूजी? अरे वियो काई? दूजी लाया यार, मने हमचार ही कोनी करिया। अब बा धाक उठा करिया, मैं तो मारा बीरा ने बुलाऊं, मैं मारा भाईसा ने बुलाऊं, निवेड़ो कराऊं। अब के तो बाहर के रहूं मैं तो पंचायती कराऊं, हतरा खेड़ा भेळा कराऊं, 84 पट्टी भेळी कराऊं, बेटी बूकिया ताणे रोनियो ले लियो खवा माथे, ओलो सा। हाँ, अरे बिघन वियो तो बो वियो। हेर के बा डोकरी महिला पाड़ू बियाली माँ, ओरी में हुती, मुंडा में दांत नी, पेट में आंत नी, 80-90 साल की डोकरी, हाथ में खुंडियो लियोड़ी, मुंडो करे नैना बाई रो टोपो ज्यूं छुक, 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 छुक। हाँ, अब आ डोकरी आई, हे बेटा बींदणी, मारा बेटा लड़ा क्यों है? बोले, थारो बेटो दूजी लायो, थारे पगां लगाई। है दूजी काई पगरखियां री जोड़ी लायो काई? केरी जोड़ी लायो? लुगाई लायो दूजी। हे बेटा बींदणी, क्यों रिगला करे मारा बेटा हूँ? हाँ तो जूतियां लावे जो कोई 3-4 साल ताईं दूजी कोनी लावे। केड़ी लायो मने ही बता देगा। बा डोकरी जिद कर लियो, मने बता। अब बा जा परी काच लार बी डोकरी रे हामो। डोकरी म्हारी मासी वे जेड़ी। कदी काच हूँ काम ही कोनी पीड़्योड़ो बाबजी, तगारा मुंडो दे पाटियां पाड़्योड़ी। मुंडा में दांत नी, पेट में हाथ नी, डोकरी, हे बेटा, लायो ही लायो जणे, 80 साल को ठंठार काई लायो? ओ तो अबे थने न्यात करनी, नुकते तकिया करनी दोरी वे जाई बेटा, दो दो गंगा जल कीकर करी घरे मायने। ओ लायो ही लायो जणे बोदो खोपो काई लायो? थने कोई 2018 मॉडल लाणो, जो कई साल तक खेत में निनाण करती थारे। जिने खुद ने ही ठा कोनी, शक्ति री महिमा भाई, जब महात्मा कह्यो शक्ति है। बोलो भक्त वत्सल भगवान की जय। हाँ। इर वास्ते साहब जको ई चीज ने जाणे जका जाणे। काई वियो?